आए गुड़िया, ठीक सै मेरी लाडो? मैं तो ठीक सूं भाई, कती मौज में। तू अपणी सुणा। मैं भी ठीक। आए बाळक कित जा रहे हैं अर बटेऊ कित जा रहा है? भाई, तू भी है ना, आते सबकी पूछण लाग गया। पहला बैठ, चा पाणी पी, फेर आगली बात करांगे। ल्या दे। भाई, तू भीतर जाके बैठ, मैं तेरे ती चा पाणी ल्याऊं सूं किमे। ठीक सै बेबे। ले भाई, पाणी पी ले। आए मौसी ठीक सै के? मौसी ठीक सै भाई। अरे वो तो घर नै जा रही सै अपणे। अर सोनू के पापा का खेत में ओसरा सै पाणी का, वो उड़ै जा रहा सै। चल कोई ना, आ जाओगा वो भी इतने। भाई, तू थक रहा होगा, हाथ मुंह धो ले, मैं तेरे ती रोटी बणा ल्याऊं सूं। ठीक सै बेबे, मैं इतने नहा ल्यूँ हूँ। अर ले तू ये पीसे संभाल के धर। ल्या भाई। भाई, तेरे धोरै इतणे रुपये? के बात, कई महीने की तनख्वाह मिल ली सै के? हाँ बेबे, एक साल की तनख्वाह कट्ठी हो रही थी, मन्नै सोच्या कट्ठे ही ले लिए, फेर मैं आंदा आंदा तेरे धोरै आ गया। ठीक हो गया भाई, पूरा साल हो गया तन्नै आए, अर सोनू का पापा भी तन्नै याद कर रहा था। ठीक सै बेबे, मैं नहा ल्यूँ। ठीक सै भाई। माँ री। भाभी, भाभी। ए, सुदेश। भाभी। और ठीक सै तू? हाँ, तू भी ठीक सै भाभी? हाँ, चाल तू बैठ, मैं तेरे ती चा पाणी ल्याऊं हूँ। चा चा नी, गेल्या नमकीन अर बिस्कुट भी ले आइए। ठीक सै। ठीक सै भाभी, ल्या। मैं तो इन लत्यां में कती दुखी हो ली। भाभी। हाँ? कोई हल्का सा सूट सै के तेरे धोरै? ए, अलमारी में पड़े होंगे, ले ले। ठीक सै भाभी। भाभी, भाभी ए। हाँ। सुणिए एक बै। ए सुदेश, के हो गया? आए भाभी, इतने रुपये तम इन्नै घरां धर रे, बैंक में क्यों ना जमा करवाते? ए सुदेश, ये म्हारे कोन्या, यो मेरा भाई आया सै साल भर की छुट्टी, सारी तनख्वाह गैल ले ल्याया। यो सीधा मेरे ते मिलण आया सै, घरां कोना गया। अच्छा अच्छा, या बात सै। फेर किमे तेरा भी तो सीर होगा इनमें। ना ए, मेरा के सीर होगा, उसकी मेहनत की कमाई सै, वो आप ले जाएगा। फेर किसा भाई सै, आड़े तन्नै दिखाण आया था अक मैं इतने कमाया करूं। ए न्यू नहीं कहा करते बावली। मेरा भाई होवे ना, तो मैं तो सारे राख ल्यूं। के काम ना आवे ये पीसे, बाळकां का ब्याह करणा, टूम बणवाणी, मैं तो सारे लको के धर ल्यूं। ए सुदेश, कह तो तू ठीक सै, पर इतने रुपये ऊं के मांगे जा सै? भाभी, मैं कद मांगण की कहूँ सूं, मांगे होड़ तो उल्टे देणे पड़ेंगे। इसा काम कर, पीसे भी मिल जा और उल्टे भी ना देणे पड़े। आए, न्यू क्यूकर? भाभी, सब किमे मैं बताऊंगी के? अपणा दिमाग भी ला लिया कर, अर किते मेरी मदद की जरूरत पड़े ना, तो मैं तैयार सूं। आए बेबे, क्यां की सोच में पड़ी है? भाई, मैं न्यू सोचूं थी, अक अगले साल सोनू नै ब्याह दूं। फेर सोचे के सै बेबे, ब्याह दे। तेरा भाई रह्या, किसा मर्जी भात भरवा लिए। इब वा पहले आली बात ना रही, इब नौकरी लागे पाछे बढ़िया काम हो रहा है। ठीक सै भाई, ले मैं तेरे ती रोटी घाल द्यूं। ए किसी बात करे सै, मैं एकला खांदा सुथरा लागूंगा? आ लेण दे बटेऊ नै भी, दोनों खा लेंगे। मन्नै बताई थी ना भाई, वो खेत में जा रहा सै, के बेरा कद ढाणा आओगा, तू खा के नै निफराम हो। ठीक सै तो बेबे, ल्या। ईब ल्याई। भाई, यो हलवा खा लेगा ना, बस, फिर तो सब किमे मेरा हो जाएगा। भाई, ले, पहला मीठा मुंह कर, हलवा ल्याई सूं तेरे खातर। ले, हलवा खा ले। बढ़िया बन रहा है ना भाई? खा ले, खा ले, मन्नै अपणे हाथां तै बणा राख्या भाई। लागै है हलवे नै असर दिखा दिया। के बात भाभी, तेरा भाई सो गया के? ना सुदेश, मन्नै तेरी बात मान ली अर मन्नै इस हलवे में उसती जहर मिला के खवा दिया। के कह्या, जहर? हाँ। तन्नै यो के करया पागल? मन्नै जी तै मारण की थोड़ी कही थी, रपिये मांगण की कही थी। सुदेश, जै मैं कह के मांगू है, तो मन्नै थोड़े मिलने हैं, अर ईब वे सारे मेरे ना हो जाएंगे। माँ री, ए माँ, मेरी बुआ भी आ री सै। बुआ राम राम। नणंद भाभी, के प्लान बणा री सो? राम राम बेटा, कित के प्लान, आज तो तेरी माँ नै कति नाश ए कर दिया। के बात, क्यां का नाश कर दिया मेरी माँ नै? अरे कुछ ना, या तो न्यूए बकबक करया करै। तू सैट दे सी बाजार में तै जाके मोमजामा लिया। उसका के करेगी माँ? जो कही सै ना, वो कर दे, घणा जबान मन्नै ना लड़ावै। चले आजा सैट दे सी। के हो रहा है मेरी माँ के? नू तो बोला ना करती। लुक के देखूं के हो रहा है। सुदेश, तू मन्नै फंसवावैगी के? जब तै तू नू कहवै थी, अर तन्नै क्याहें की जरूरत हो तो मैं तैयार सूं। ए भाभी, जब मन्नै मारण की ना कही थी, पीसां नै लुकोण की कही थी, अर जब तन्नै यो काम कर ए दिया, चाल, इन्हें घेर में दाब आवां। किसनै दाब्बण की बात कर रहे सो तम? के हो गया? वो कुछ ना सोनू के बाबू, बस। कुछ क्यों ना, साची साच क्यों ना बताती, जोण सी बात सै? के लुको री सै? मेरे तो कुछ समझ में नहीं आ। साफ साफ बता, तू कहणा के चाहवै सै? भाई, मैं बताऊंगी। इसका भाई फौज में तै सीधा इसतै मिलण ती आया भाई, अर वो एक साल की तनख्वाह कट्ठी ले आया था, अर इसनै उसके लालच में अपणे भाई तै जहर दे के मार दिया। अरे, अरे पापण, तन्नै यू के कर दिया? अच्छा, या बात थी। जै मारी मेरी माँ मोमजामा मंगावै थी। अरे बेलगामी, यो के करया तन्नै अपणे भाई गैल? इसे भाई नै तम बाप की तरियां पाळे, अर याद कर उन बातां नै, जब थारा बाप मर गया था अर तम छोटे छोटे पाळे इसनै भूखे मरदे नै। आप भूखा रह के नै थारा पेट भरया। माँ, थोड़े से रपियां खातर तू अपणे बाप बरगे भाई नै मार सकै सै, तो काल नै हमनै भी मार सकै सै। ना बेटा ना, मैं बस लोभ अर लालच में आ गई थी, पर मन्नै जो करया सै थारे फायदे ती ए करया सै। चुप हो जा पापण, हमनै कही थी तू अपणे भाई नै मार दे। अरे बोल नहीं बे। पापा, इस इंसान का कुछ नहीं हो सकता, इसनै पुलिस में दे दे। अरे जी तो इसा करै सै, इसनै आड़ै भीत कै दे दे के मार दूं। ना बेटा ना, आखिर में मैं तेरी माँ सूं, मन्नै माफ कर दे। इतने थोड़े रुपया खातर, अरे इतना बड़ा कुकर्म कर दिया तन्नै। भूलगी, पीलिए, छूछे के सारे इसनै दिए। अर आगे भात भी तो यूए भरै हो, तेरी कड़ै अक्कल चली गई। भरवा ले नै, किस पै भरवावैगी? सोच, मेरी नानी नै बेरा लाग गया तै उसके दिल पे के बीतेगी। उसका इकलौता बेटा था यो, अर थम तै चार चार सो। सोनू, बेटा तौळा सा थाणे में फोन मिला, उसतै पहला ये और कांड करै। ना बेटा ना। हेलो, पुलिस थाने से बोल रहे हो जी? मेरी माँ नै मेरा मामा मार दिया जी। एक बार चौपाड़ आली गली में आ जाओ, अकबरपुर। ठीक है जी, आ जाओ। ए जी, मन्नै माफ कर दो। तू परै हट, परै हट, इतने पुलिस ना आवै, म्हारे तै बात करण की जरूरत ना सै। मेरे पै गलती होगी, मन्नै माफ कर दो। या आगी पुलिस। मन्नै माफ कर दे। आए, चल थाने में। ले जाओ जी इसनै, हम आड़ै एक मिनट भी इसकी शिकल नहीं देखणा चाहते। चली जा, ऊत कुलछणी, चली जा तू। संगवा लो बेटा, इसनै भी संगवा लो। के थूकेगी इसकी माँ म्हारे पै? राम राम जी। जिस तरियां इसनै थोड़े से रुपयां ताईं अपने भाई को मार दिया, जहर दे दिया, इसा काम मत करियो। भाई, रपिया पैसा बहुत कमाया जा सकै सै, पर रिश्ते नहीं, ये रपियां तै नहीं कमाए जा सकते। अर साच्ची दौलत ये पीसे नहीं, ये रिश्ते हों सैं। दौलत तै एक दिन खत्म हो जा सै, पर ये रिश्ते न्यू ही बणे रह सैं। अर न्यू कहा करैं, हो जागा उद्धार, जै थारी समझ में आ गया। अर जै कदर करोगे रिश्त्यां की, तै लोभ कड़े तै आ गया रै। राम राम, जय हरियाणा, जय हरियाणवी।